बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टॉपिकिना मीजा इंशाल्लाह याई पागा सीक्वेंस बंदे चाकिम जी बंदे टॉपिकिना बिलोड़ दी हो जने स्टूडेंटों ता ज़रूरत वो दे बोहर्स मॉडल जका चे दप 9th लेवल बंदे हम मौजूद दाई और प फर्स्ट ईयर के दाई नुजने स्टूडेंटों दे दा पशा का ची यारा सरजी चे पहला प बोहर्स मॉडल बंदे यो लेक्चर वशी नमूदा लेक्चर आर मखे को दे बोहर मॉडल वल बाकी ऊपर यह तरतीब बंदे मीजा लेक्चर की बोहर्स मॉडल 1913 के पेश को नील्स बोहर, introduced by Niels Bohr. The model पेश को to overcome the drawbacks of Rutherford's model. पता ना मक्के Rutherford से की मॉडल पेश कराई वो लकमो मक्के पता में हिस्ट्री के हुए डेमोक्रेटस सना सखबर एटम बारे के कड़ी हुआ बे जॉन डाल्टन रुआई जॉन डाल्टन ना बाद थॉमसन प्लम पुडिंग मॉडल पेश को पाना बाद Rutherford's रुआई यही तो न्यूक्लियर मॉडल बेता विले शाह ये पेश को पता ना बाद नील्स बोहर रुआई दगी चिकी मॉडल पेश को दैट सेमी क्लासिकल मॉडल ये पेश को एद्द कोशिश दा वजी चार फोर्ड मॉडल की में ड्रॉबैक्स वे चे बाबंदे फाथा सड़ाई मिंदा को यानी आ ड्रॉबैक्स सांगता को नो द सोवेल द एटम पमारे के the electrons are revolving around the nucleus. Electron the nucleus gird revolution को गर्देश को दा कैसे in fixed मखसूस सर्कुलर पाथ्स यू सर्कुलर भी यू स्फीरिकल दा कैसे मत ये बाल गोंदे गोल जी दा स्फीरिकल याई सर्कुलर दा कैसे मत याई सर्कल चे की विदा 2D भी 2 डायमेंशन भी स्फेयर दे मिस्टर चे की आखा छवि 3D भी नुदलता दे चे की मॉडल लाइदा 2D मॉडल लाई चदा क्लोज पाथ तमिट नंबर का वैसी शेल्स या वेतावेला से ऑर्बिट्स या वेतावेला से एनर्जी लेवल्स लजके मुदा खबर करियो दुचे आल्सो कॉल्ड स्टेशनरी शेल लजकल एनर्जी खबर वो कबो द तरदे बचा स्टेशनरी शेल समान तो रिप्रेजेंटेड बाय n दैट ज़ाहिर वैसे पर n बंदे यानी द n इज इक्वल टू 1 द n इज इक्वल टू 2 द n इज इक्वल टू 3 ज़ाहिरी जी पर n बंदे नो शेलो या यूवी या द्वावी या द्रिवी या सल्वेर विदा का समझे मिश्तरा तादाद के द्रिमी शेल ने मिश्तरा पर एटम के सेम रवि शेल ने मिश्तरा पर एटम के इन्फिनिटी पर रवि आम तौर पर मीजा बियाय जीपेरा शेल जो खोली चे किम जीपेरा दे एटम अट्रैक्शन राशि और मीजिया डिटेक्ट कवाइसी चे अट्रैक्शन नहीं कराइसी इलेक्ट्रॉन अरकेंज कवाइसी जीपेरा बेमिजा शेल जो डिस्कस करी पाना वेरी मिज ने डिस्कस करी नो तेज़े रवाई से 1 2 3 बंदे हो तेज़े रवाई से पक्के L M बंदे हो केचे की मादो मीज दे एना स्टार्ट ना उकोस्ता बा स्टूडेंट दा मसला पछतना कुछ रमीज दे के एना स्टार्ट ना उकोस बल्कि दे के ना उकोस नो के बारे के दुआ आंसर शी योदा चे के पर ग्रीक के इस्तेमाली जी द नियरेस्ट थे पूरा नज़दीक तरीन शाही पटुलना नजदेशाई नो पहला शेल का तवक से दा पटुलना मरकज़ था नजदे दाई नियरेस्ट ता यज़का मीजा दा ज़ाहिर का पत्तशी बंदे पक्के बंदे बे बाकी वो दगा के सम अल्फ़ाबेटिक तरतीब वेर कच एल ओदा के समझा था एम बल खबर दा चे पर जर्मन लैंग्वेज के कैंटी आई बॉर्डर था कैंटी आई बॉर्डर था नो कचेर तवक से नो द न्यूक्लियस गिरचे द किम बॉर्डर लगे दलीदी पता के पहला बॉर्डर दे मिस तरह किम शेल लाइफ पहला शेल सो इट इज द फर्स्ट बॉर्डर था कैंटी है देखने वजह ना देखे ना स्टार्ट हो गई बहरहाल ये कोई कॉन्सेप्ट की बात नहीं है दवा पहला पोस्टुलेट दुआम था एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल द रास्ता ना सुबदू दस यूटीजी द डिस्टेंस फ्रॉम न्यूक्लियस directly proportional to the distance from nucleus. The nucleus ना चे सिर्फ फासला दी वो इलेक्ट्रॉन तज़ियोत हवे दमरो द एनर्जी हाँ ज़ियोतीजी
عام طور پر شمیر کسته لکه لنداد وته د کونه ورچو نو چلش کی وسکوي نو کاما انرژي سٹور کی پکې او چډر وسکوي نو وس به انرژي پکې زیوتا لو ته امید ده د سره خبره کی چې به پوتنشل سره زیوتا او په کاینټیک کې کیم چینج وای کاینټیک کما شوا کا زیوتا ټوټل انرژي د الکترون چې مدو د زیوتا وی چې سره د نیوکلیس نه لره تلای وی مقصد دا چې د اوې د الکترون د هایر د انرژي اند وایس ورسا چې سره الکترون لره وی دمرو د انرژي زیوتا وی او که چیرته نش دی وای دغه برعکس به انرژي کموي پهلا شیل کې چې کوم الکترون دی په دانا په سیکنډ شیل کې چې کوم الکترون دی دغه انرژي او زیوتاوي په تھرد شیل کې چې کوم دی دغه انرژي په دانا ها زیوتاوي نو چې سیمرا ت لره درې مې د ټم در انرژي زیوتیږي چې سره نش درته مې د انرژي ډاون کیږي د مش سره دا دوه پاسچولیټ د مستر چې کیمه دی د نمبر 3 او د نمبر 4 دا بیسیکلی دا دغه یو پاسچولیټ تو خلی سنه سه دغه ایکسپلینیشن دی نو میشکول چې الکترون انرژي ډایرکټلی ریلیټډ ټو د ډیسټنس نو جو ته خبره چې ډیسټنس کم به خو انرژي کمیږي چې ډیسټنس زیاته انرژي زیاتېږي او که ډیسټنس من د کم ولا نه زیاته ولا نو د الکترون په انرژي کې څه چینج نه راځي نو if electron jumps from low energy level it will absorb energy ka cherta electron if electron jumps from low energy level na jump wala gawata sita to higher energy level دا مقصد ته شاید if electron jumps from low energy level means if electron jumps from low energy level to higher energy level no if electron jumps from low energy level it will absorb energy به دای energy absorb کول کدا low energy level دی د زینا چې electron jump ولا گو higher energy level تا د اول لګوي سي کا چیرته دای د مستر یو فوټان absorb کو سه پر د فوټان نوی absorb کړای نمبر پر دای د اندشل نه پوسل تا نشي تلای دا ضروري نه چې دای د هغه خپل شل نه دوم تلل شي دای د پهلا نه درمتات لای شي دای د پهلا نه په دنا پوسل ورمتات لای شي دا که سم پنځام شپږم کا جیما وته یې کوم وته یې یعنی پوز دای د مشترک لای شي خو خبره ده چې دا یو فوټان ابزرب کوي دا فوټان سره چې بالکل دمره انرژي وی چې د دوه شلې په منځ کې د ډیفرنس برابر وي اول او دای ا فوټان ابزرب کو یو فیکس د یو شل نه دوم ته پسی یو د پهلا نه درم ته یا سلورم ته یا ایون د سیکنډ شل نه تھرد ته فورث یعنی د لوور آربیټ نه هایر ته دای لای شي نو ډلټا ای دا چینج کیم په انرژي کې چې د می د ډیفرنس کې د برابر وي E2 - E1 او د برابر وي د H نیو چې دا می پلانکس کوانټم تھیوري کې ذکر کوي where delta E ته د ډیفرنس انرژي بټوین ټو شل ډلټا ای د انرژي ډیفرنس ته اني ټو شل یا د پهلا درم په منځ کې یا پهلا درم په منځ کې یا د 2 د 3 په منځ کې یا د 8 د 5 په منځ کې اني ټو شل په منځ کې ډیفرنس ته ډلټا ای E2 do the Mr. energy of higher shell. E2 mana energy of second shell na energy of higher shell. Kaza cherta तीसरा shell o 8वां shell kas no da de 8वां shell chiki ma energy do da E2 do de तीसरा wala E1 do. No 1 to na higher lower. E1 to say the energy of lower shell. H say the Mr. Planck's constant. Che value ya de Mr. 6.62 ضرب 10 की ताकत -34 जूल into second. او نیو د مستر فریکوئنسي د یغي فوټان چې د کوم فوټان د مستر دلته ابزورب شو ویس کې چیرته الکترون واپس جمپر لګوي د اسکه مو ټرم لیکلای د وایس ورسا د باندې چې اسکه برعکس کې چیرته الکترون د پوس شل نه لوندر وای یعنی د تھرد شل نه سیکنډ تر وای یا د تھرد شل نه فرست تر وای یا د سیکنډ شل نه فرست تر وای خو د پوس شل نه وای لوند یا د 10 ور شل نه 3 ور شل تر وای یا 5 ور تر وای No West Mishkovili energy of electron is directly proportional to the distance. A distance are directly proportional to the distance the electron kamashwa nucleus standard desho West the energy kamiji is yutai energy udai emit ko. No da aga emitted photon da the emit sara load. Basically exactly the khabar azda ke چې د پهلا شل نه دوم ته الکترون جمپ ولګوي د شل فرست نه شل سیکنډ ته الکترون جمپ لګوي چې د کیمه انرژي فوټان ریلیز شکه چیرته بیک ته د الکترون د سیکنډ نه فرست ته نو دلته چې د فرست نه سیکنډ ته لوړنو چې د کیم فوټان ابزورب شو که چیرته د الکترون د سیکنډ نه فرست ته راشي اگزیکټلی هغه فوټانو امیټ کیږي بالکل هغه انرژي امیټ کیږي
fourth number postulate de mistara dadu che as long as electron revolves che separa electron gardish ko in any one of the fixed shell pa any fixed shell ke dai pa pela ke gardish ko ya dai pa dvam ke ko ya dai pa dram ke ko che de separa dai pa pali wo shell ke dai let's suppose dai pa dvam shell ke dai che separa dai pa dvam ke gardish ko aka 3 घंटे को aka 1 साल को aka 1 सदी को dai it neither gain nor loss energy padai time ko na dai energy gain kavi na loss kavi energy of electron in a shell will be constant till it jump from lower shell to upper then will change electron che separa pakpal shell ke dai jump navi laga walai lunde shell na posta ya posan lunde pakpal shell ke dai damra tera de pa energy ka saka mai ziotai nardrimi daga da wajna bija number kavi stationary shells angular electron nimishsara chikim dai will be integral multiple of h divided by 2 pi angular momentum यही तशीता आमतौर पर लार्ज ऑब्जेक्ट्स के मास दैव बॉडी सर वेलोसिटी दो रेडियस के दाई दखे मजमुआत है दखे ज़रब तक चिकिम प्रोडक्ट के रोशिदा था बिरनो मेरे कभी angular momentum the angular momentum the electron calculation के चिकल में electron ta calculation की नो वेसो the m चिक्की में दखे नो मनावी mass of electron we नो मनावी velocity of electron और we the mistera radius of orbit and the mistera shell के पहला shell दा या द्वाम दा या द्राम दा और बाकी h to शो pi शो दा already तो स्था दो let's suppose दा इवा body दब दायरा के गर्दिश ऐता को मास्ताई 3 kg वेलोसिटी यदु दे मिस्टरा 5 मीटर पर सेकंड और रेडियस यदा दे मिस्टरा 2 मीटर यदा कीमा सर्कुलर पाथ के दाई गर्दिश को वेसो यदा के एंगुलर मोमेंटम या बरोबर वी एम वी आर मास्ताई दे मिस्टरा 3 kg वेलोसिटी दे मिस्टरा 5 मीटर पर सेकंड और रेडियस ताई दे मिस्टरा 2 मीटर नो 3 5 15 15 दुने 30 kg मीटर पर सेकंड और मीटर स्क्वायर विच दे मिस्टर दश एंगुलर मोमेंटम हो चूंकि इलेक्ट्रॉन ने पूरा मिस दा के सम कैलकुलेशन मुश्किल भी चतम मास मालूम आवे द वेलोसिटी मालूम आवे और दे दो तो रेडियस मालूम आवे दगे द बजना इजीली मिस इक्वेशन डिराइव खड़ाई दाई छ n into h divided by 2 pi या तेदाती का इसे छ n और द h divided by 2 pi पर z दगे द पूरा मिस बल सैंपल इस्तेमाल है ये बताइए ये रिड्यूस्ड प्लैंक्स कांस्टेंट h 12 या h बने पुसा कट वाला गवा नो पदा तरीका बदे बेता यानी का चरता पहला शेल के ता एंगुलर मोमेंटम मालूम आवे n1 के यो v एक h divided by 2 pi कचरता n दुआम दाई नो बियो वी 2h divided by 2 pi कचरता द्राम दाई बिया 3h divided by 2 pi या तो दाते विदर के सेकंड दे पुरो बिया एमसीक्यूज दे पुरास दा के सेकंड दे पुरो बिया दास ये लिखा इसे h divided by pi जका च 2h divided by 2 pi नो टोटो कैंसिल दे बिच तरह बियो रोशी h by pi दावा दे बिच तरह बोहर बारे के बाकी दा खबर छ दाई क्वेश्चन सवन ले डेरायो कीजी दाता यो लेक्चर गोशाई लगी कि पता क्यों मिजा बड़ी ब्रैगली इक्वेशन हाँ डिराइवेशन मास्टर द्रेमी प्लैंक्स क्वांटम थ्योरी था वो इज इक्वल टू mc स्क्वायर था स्टैंडर्ड रिलेटिविटी थ्योरी तरफ था बेलश की तागो और होड़ी दगे द वजन आप फर्स्ट ईयर लेवल बंदे या पर 9th लेवल बंदे मिजदा इक्वेशन ने डिराइव कभी डिफिकल्टी पे दो कभी सिंपल वे दल पर तुझ दा के इंशाल्लाह बाकी अच्छा सा क्वेश्चन भी आ कमेंट सेक्शन के बात हुआ के इंशाल्लाह और मैं नेक्स्ट लेक्चर के क्लियर की थैंक्स।